मार सारे भारतेर 14.5 कोटी गोरमाटीन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात, पलके पुचाळो सुभाष चव्हाण। आज हम काई केरे छा कतो आपण जो बीदर डिस्ट्रिक्ट, जो कर्नाटक राज्येमा आवच, तालुका बसव कल्याण, अत एक मैसलगा तांडो करन आवच। मैसलगा तांडो एक घणो आचो कुग्राम वेतो, वो आज आपण शंकर याडी अथवा शंकर आई करन कच, ओर जो नेतृत्व काई बार भाग्यवंत याडी देवळ भांदन काई बार सारी दुनियान दकाडो छ। ओर वास्ते काई बार सवार 17 तारीख जो नोव्हेंबर महिना 2023 काई बार आपण जो भगवंत खुबा, हनुज आपण जो हरकुल मुत्या बापू आयेवाळो छ, हनुज आपण समाजेर नायक, कारभारी, डाये, साणे घणे लोक आवाळ छ, MLA आवाळ छ, हनुज जो परशुराम बापू आवाळो छ, बलराम महाराज बापू आवाळो छ, जो भालकीती गोविंद महाराज बापू आवाळो छ, हनु काई बार आज एक भालकी पट्टदेव बापू आवाळो छ, जो काई बार आन हनुज आपण जो महान एक महान व्यक्ती छ धानी श्री श्री शांत कुमार राठोड, GST assistant commissioner छ बीदरेती, ऊ बी आवाळो छ। हनुज जो परमेश्वर नायक छ, जो युनिव्हर्सिटीरो रजिस्ट्रार, ऊ भिया बी आवाळो छ। बसवराज पवार भिया बी आवाळो छ। गोपाल सिंग राठोड बीदरेती आवाळो छ। प्रेमसिंग चव्हाण, डॉक्टर प्रेमसिंग चव्हाण गुलबर्गाती आवाळो छ। असे घणे घणे आचे आचे लोक, VIP लोक आवाळो छ। ओ बदली हम बी आमले छा, तम बी आओ, ई जात्रा महोत्सव आचेती कार्यक्रम करा। आपण एकलूर तांडो बाबू हुंदा नायक भिया बी आवाळो छ को आवच। हनुज आपण नीलकंठ राठोड जो कलकुरा तांडरो ऊ बी आवाळो छ। ओ सेर बदले से आयन आचेती काई बार अनिल महाराज जो कलकुरार वो बी आवाळो छ। ओर बदले से आन आपण जो ये देवळेन काई बार आशीर्वाद देणो लागो छ। मुख्य वाकी काई कतो काई बार जो ई मोको सवार छ जको परमदाड़ मळेनी। ओर बदले सवार से आपण एक जात, एक वात, समाजे साथ वेन भळन ई जात्रा महोत्सव आचेती बढाणू कच। लारे जमाने वेते गोर गवार, आंग बिगाड़ लार सदार, कती कोनी मळो आधार, वेला करन मरगो ठार। जो लारे जमाने माई लोक असे वेते, अजवारी कुछ देखो, गोर गवार आंग बिगाड़ लार सदार, कती कोनी मळो आधार, वेला करन माळी मार मार मरगे ठार। अब तो आचे आचे आपण समाज आचेती काई बार वेगो छ, घणो आचो उद्धार वेरो छ, एज्युकेशन वेरी छ, ओ बदले समाज आंग आरो छ। आज आपण बेटा दुबईम छ, अमेरिकाम जावाळ लोक छ, बेंगलुरुम छ, पूनाम छ, हरेक विदेशेम जान आज आपण समाज कमान लारो छ। आज एक जमानेम काई बार एक माळी वास्ते अमलग्यान नदीन धास धासन लोक मारते ते। आज काई बार हाते माई बुद्धि छ मनक्या कन, बुद्धि ज्ञान जो अक्कल आचो रो तो काई बार कती बी पिसा कमा सकाचा। ओ बदले दया करन काई बार आपण सवार जो ई कार्यक्रमेन काई बार यशस्वी करणू प्रार्थना मांगू छु। अब म दकाडू जो फोटो ई जो डॉक्टर परमेश्वर नायक छ, जो बीदर युनिव्हर्सिटीरो काई बार ई रजिस्ट्रार छ, ओर बदले बाजू माई काई बार जो ई भाई काई बार बसवराज पवार छ, ई आपण जो दकाडो कमन GST commissioner करन कच, आपण शांत कुमार राठोड, ई महाधानी छ, ये जो देवळेन काई बार घणो मोटो काई बार ओरो हात छ, ओर बदले ई देवळ आंग चालरो छ, ओर बदले हरेक लोक सवार आणू तम, तमार हातेती काई थोड़ा बहुत धनसहाय करणो, जना ई देवळ आंग आवच, ओर बदले करे काई बार मनक्या मरे बाद आपण मरे सोबत काई ले जावानी, आये भुंगळो, जाये भुंगळे, पण बी काई बार कीर्ति ले जावाचा, आपण काई किदे, काई न लेगे करन, जो ई मनक्या एक बार जो स्वर्गेम चलेगो तो काई बार कु आचो पुण्यरो काम किदो, पुण्य लेवो जातो, पुण्य कच, ओ बदले पुण्यरो काम करन, आचो काम करन, आपण नाम कमावण लागो छ। मार काई ओळी वाकडी फाल्ट खोळे मार माफी करणो, फिर भी काई बार दया करन काई बार अत जो तांडेर मुख्य वाकी जो गाम रच, गामेर तांडो रच, तांडे माई काई बार वग्गट रेन ई जात्रा महोत्सवेन तम से हाते हात भळन काई बार ई जात्रा महोत्सव सक्सेस करणू प्रार्थना मांगू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।